हर अब जान ले बुका हो कि बोला हमर सुगनी बेदाम ले बुका का हो बोल काहे किसी बड़ बोल माइक ले ले बोल समाज में कहो बोल बादामास कहीं का ए राजा जी का धनिया हमरा 10 भर के छागल चाहिए। आए 10 भर के छागल। हम कहीं की कहते इसकी 200 रुपए के पाव रोटी चाहिए। अरे पागल छागल खातिर उसको ले हाँ छागल लेबे और लसर घंटे में से काम ना चली। छागल खातिर उसको ले तू कहले सब तोर बात मन में तू कहले कि भाई से अलग हो जा भाई से अलग हो गई तू कहले माई से अलग हो जा माई से अलग हो गई बढ़िया कइलो तोरे चलते घर परिवार छोड़ दे अच्छा जाए दे छागल आई भूख लगल बा खाना दे चल खेत पर ले बने खाए के दे जो खाए के दे ना देबे खाए के ना दे जाए दे उकरा के ना देबे तो हमनी के दे खाए के तने हट जा अंजनी भैया के मुंहवा लौके के चाहिए तने भैया दे हट जा हो रामचंद्र खाए के ना देबे पिए के ना देबे तोर बाप हमरा हाथ बा काहे धरो बोल का है का है जब खाए के ना देबे पिए के ना देबे तब मर हो बादामास कहीं का मर दो जा एकरा में गलती नहीं खे केकरा में बा पहिला खाना वो एकरा के बिगाड़ के रखले बिया हेने जो हे लइकन में ताक ओने देख रोज हमारे घरे आवत है हमरा मौगी से कहत है कि हमार भतार हो जाता हमरो मौगी बिगाड़ दे बादामास कहीं का जब मरद मरल सत मौगी गावती अरे बाबू कि मरले बात गलवे ये गाना हमरे पे पड़ता है अब हम नहीं दी कि मरले बात गलवा चलो हिलावा हिलाही खाती गोरे में गावत कि मंगल खाती छोभके अरे छगला आखिर पहले एकरा गोड़ में वॉलीबॉल तोड़ होत रहे मरले बात गाला चलो भैया चलो कि मंगल खाती छोभके मंगल खाती छोभके छगला आखिर मरले बात मंगल खाती छोके छगला रे मरले बात जय हो बड़का भैया की तरफ से आशीर्वाद बहुत बहुत आशीर्वाद हमारा बड़का भैया की तरफ से कि हमके झूलन बिना तरसो तोहरे करे आ बोल रहा भैया रुक जा भोजपुरी में एक से कौनिहार भइले आ जीवन कौनिहार भइले उनकर गावे के स्टाइल लालो उनकर नाचों के स्टाइल फेमस भइल हां जी ए बाबा अब तुम लोग कब से डांस कर रही हो मैं जैसे करूंगा वैसे करना जैसे प्रयास करियो न वैसे करियो हां जी अपन चलो लाइन में लगो पहलका नृत्य यही गाना में ये हर जगह हम करी ले बार करे के पड़ल रूपा के फरमाइश में ए बाबा
पहिलका नृत्य रमा शंकर सिंह रामा शंकर दोस्त दुगोला के सुपरस्टार गायक रामा शंकर सिंह जी जब दुगोला गाइल कोनो गीत गाइल तो नाच नाचे ले बाबू तने अब भी रहिया बाजी कि मन करे अगिया लाई लाई कि मन करे अगिया लाई आ एकर चलते मरिए जा। अरे लाइन में लग रे नया भाई सरकार हो नया बढ़ू तारा देखला से नहीं ऐसे खड़ा हो। अरे वो लाइन में कहा तरे ऐसे कहा बकल एकरा के मुआ के पटक बकलोले भाई सरकार पहिल का नृत्य रामा शंकर भैया नाचस ए में कोनो बहाना ना हमें मेहनत लगी कि मन करे अगिया लाई चल आ एकर चलते मर रुक जा भैया एक बिरहिया तनी बजा के कि मन करे अगिया लाई कि मन करे अगिया लाई आ एकर चलते मर चल तू ने किस बैठ हो गल भाई हो गल तो लोग हो गल पैसा भी हम 1 रुपया न देवे चल लाइन में वो तो सब कोई जानता कि कोनो गायक है तो डिक्की हिला के तनी मनी बस मेहनत करो पैसा ले ले बाड़ू ए तराउ तो घर ही बनी रहो भैया राउर सब पैसा बने के चाहिए हां ना रुपया पाई नहीं मान सकत आओ तो ये बात है देखावलो कि मन करे अगिया लाई चल आ एकर चलते मरी चलो डी ग्रेड थिएटर संगीत कंपनी पकावा खिलाड़ी है ना भाई बहुत बदमाश है चलो चल तू हट तू ना नचबे चल रुपा एगो औरी व्यास भइले जेकर नाम है सुदर्शन यादव सुदर्शन भैया गावे त नाचे ले कैसे लाइव बंद कर दे ऐसे हो सुदर्शन भाई नची है अलग स्टाइल बा अलग मोमेंट बा अब व्यास जा धइले बनो या धर ज्यादा ना उठा के घीचले बनो तना घीच उठावा धर लजाए के क्या बने या सोझा सोझी चले बन तू हो सोझा सोझी हिच मच्छरदानी नहीं के उठावे के 2 तलिया धर 1 तलिया नन धर हम ज्यादा बोलत नहीं जल्दी कर टाइम नहीं धर 2 तलिया सोझा सोझी उठाव हां प्रयास उठैले बाउन त उनकर पैंट अपने न कहला जैसे कह वैसे करियो आओ सुदर्शन भैया नाचिल कि मन करे अगिया चल आ एकर चल क्या दूरी बनाए रखे बीच में लगातार है फिर से हेने निकल जा तू कि मन करे अगिया आ एकर चलते चल एक बार और आ जा कि मन करे अगिया लाई आओ आ एकर चलते और की बेईमानी ना हो एकदम प्योर जा दे खाली घोलटिया मार दो खिसिया कि मन करे अगिया लाई कुछ छोड़ दे दिखाओ सुदर्शन जी के बाद जब कमलबास कुंवर ये गीत गए हैं तो उनकर नाच का हो देह ना हिली का हिली यहाँ गौरी कलाकार बाग रही तो वो निमन हिलौले रही कि मन करे अगिया आ एकर चल अभी तनी बुझाई हो और मन लागत लिखे के जनका ये रेड बुल पियले नहीं सब होता हमारा अरे रेड बुल बोलते काजी यही में बिरहा का गीत वायरल हो गया सात नदिया परवा से मोर भैया आइले रे नदी
तो नदिया परवा से मोरा भैया अइले रे नदी तब ना बोलमुआ हमरो विदा कइले रे नदी तब ना बोलमुआ हमरो विदा कइले रे नदी ओकरा से कुछ दिन पहले वो गाना ही नहीं काहे छुए के छोड़े लखा जनवा राजा जी काहे छुए के छोड़े लखा जनवा राजा जी भैया कि जनवा जनवा खोलिए के ले लो जरा बनवा राजा जी आवाज नहीं भैया कि जनवा अरे खोलिए के ले लो जरा बनवा राजा जी जनवा खोलिए के ले लो जरा बनवा राजा जी बहुत बहुत अभिनंदन अच्छा लगल लोगों ताली के सहयोग चाह बहुत अनिल भैया से चाह कि आप मंच पे आएं और अगला कलाकार को निमंत्रित करें पानी बोतल पीड़िया बुढ़ावा अपने हेलो